من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له وأشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن سيدنا ونبينا وحبيبنا وشفيعنا وقرة أعيننا محمدا عبده ورسوله صلی اللہ تبارک و تعالی علیہ وعلى آلہ واصحابہ وازواجہ وذریتہ وبارک وسلم تسلیما کثیرا اما بعد فاعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم بل تؤثرون الحیاة الدنیا والآخرة خیر وابقى ان هذا لفی الصحف الاولى صحف ابراہیم وموسیٰ وقال النبی صلی اللہ علیہ وسلم ان الدنیا والآخرة ذرتان ان ارضیت احداہما سخطت الاخرى فآثروا ما يبقى على ما يفنى سبحان ربك رب العزة عما يصفون وسلام على المرسلين والحمد للہ رب العالمین اللہم صلی علی سیدنا محمد وعلی آل سیدنا محمد وبارک وسلم۔ یہ بچے مسجد کے صحن میں کرکٹ کھیل رہے ہیں۔ قابل احترام مجھا دوستو اے بزرگو اے بھارو، اللہ تعالی انسان کے ہکڑی دل عطا فرمائی ہے۔ ان ہکڑی دل میں انسان کہیں ہک کھئی رکھی سگے تو، کہیں ہک سائیں ان کے لگائے سگے تو، کہیں ہک کھئی پہنجے دل میں جائے ڈی سگے تو۔ جیکن انسان اہو دعوو کرے تو منجی دل بنہی سا ہے تو ان جو دعوو سچو نہ ہے، او پہنجے دعوے میں سچو نہ ہے۔ بنہی سا دل ہے جو مطلب ہے تو بنہی سا کانے۔ دل انسان جی ہکڑی جائے تے لگندی ہے، ہکڑی شے دل میں اچی سگے تھی۔ دل میں ایتری گنجائشی کانے جو ان میں بشائیں اچی سگن۔ اللہ تعالی دل جی گنجائشی ایتری رکھی ہے جو ان میں ہکڑی شے اچے، یا تو ان میں مخلوق ایندی، دنیا ایندی، دنیا جی دولت ایندی، دنیا جی محبت ایندی، اللہ جو غیر ایندو، انسان ہوندو، مخلوق ہوندی، شہرت ہوندی، اے مانہن میں واہ واہ جو شوق ہوندو، یا وری ان دل میں اللہ جو شوق ہوندو، اللہ جی محبت ہوندی، اللہ جو تعلق ہوندو، اللہ ساں عشق ہوندو، اللہ جے محبوب ساں عشق ہوندو۔ اے بئی محبتوں کہیں بھی دل میں جمع نہ تھیوں تھی سگن۔ دنیا بھی ہوجے، اللہ بھی ہوجے، دنیا بھی ہوجے، اللہ بھی ہوجے،
पैसो बि हुजे, पैसे जी मोहब्बत ऐं पैसे जो शौक़ु बि हुजे ऐं अल्लाह जी मोहब्बत बि हुजे, इहो नथो थी सघे, इहो नथो थी सघे। अल्लाह ताला क़ुरान पाक में फरमाए थो, मा जअल अल्लाहु लिरजुलिन मिन क़ल्बैन फी जौफिही। अल्लाह ताला फरमाए थो, कंहिं बि माण्हूअ खे असां ॿ दिलियूं न ॾिनियूं आहिनि, हिकिड़ी दिलि हिकिड़े पासे लॻाए, ॿी दिलि ॿिए पासे लॻाए, या हिकिड़ी दिलि में दुनिया खे बाणे, अल्लाह खे बाणे, दुनिया खे बाणे ऐं आख़िरत खे बाणे, दुनिया खे बाणे ऐं अल्लाह जे महबूब खे बाणे। इहो मुमकिन कोन्हे, इहो थी नथो सघे। इन जो मिसाल ईअं आहे जीअं हिकिड़ी जाइ ते पाणी बि आणिजे ऐं बाहि बि आणिजे। जिते बाहि हूंदी उते पाणी न हूंदो, जिते पाणी हूंदो उते बाहि न हूंदी, जिते गंदगी हूंदी उते का पाकीज़ा शइ कान हूंदी, ऐं जिते पाकीज़ा शइ हूंदी उते का गंदगी कान हूंदी। अल्लाह ताला इंसान जे दिल जो निज़ाम ई ईअं ठाहियो आहे त इंसान या पंहिंजी दिल दुनिया जे 4 ॾींहंनि जे चांदनीअ सां लॻाए ऐं दुनिया जे हुस्न ऐं जमाल सां लॻाए, दुनिया जे माल ऐं दौलत सां लॻाए, दुनिया जे इज़त ऐं शोहरत सां लॻाए, ऐं दुनिया जे वज़ारत ऐं सदारत सां लॻाए, दुनिया जी वजाहत सां लॻाए ऐं दुनिया जे कुर्सी ऐं उहिदे सां लॻाए, या वरी इहा दिलि अल्लाह सां लॻाए, अल्लाह जे रसूल सां लॻाए। इहे 2 ॻाल्हियूं जमा नथी थी सघनि। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमायो त दुनिया ऐं आख़िरत इन्हनि जो मिसाल ईअं आहे ॼण कंहिं हिकिड़े मुड़ुस जूं 2 घर वारियूं हुजनि। जेकॾहिं हिकिड़ीअ खे राज़ी कंदो त ॿी कावड़जी वेंदी, ॿीअ खे राज़ी कंदो त पहिरीं कावड़जी वेंदी। जेकॾहिं हिकिड़ो माण्हू दुनिया सां दिलि लॻाईंदो त अल्लाह खे दिलि मां कढणो थो पवे, अल्लाह जे रसूल खे दिलि मां कढणो थो पवे, आख़िरत खे दिलि मां कढणो थो पवे। ऐं जेकॾहिं दिलि अल्लाह सां थो लॻाइणु चाहे, अल्लाह जो आशिक़ थो बणजणु चाहे, अल्लाह सां मोहब्बत थो करणु चाहे, अल्लाह जो नूर थो हासिल करणु चाहे, अल्लाह जो आरिफ़ थो बणजणु चाहे, त उन खे दिलि मां दुनिया कढणी पवंदी। उन खे पंहिंजे दिलि खे पंहिंजे दिलि खे दुनिया खां ख़ाली करणो पवंदो, दुनिया खां पाक करणो पवंदो। जेकॾहिं अल्लाह खे दिलि में आणणो आहे, अल्लाह सां मोहब्बत करणी आहे, अल्लाह सां इश्क करणो आहे, अल्लाह जो नूर हासिल करणो आहे, त दुनिया खे दिलि मां कढणु एॾो ई ज़रूरी आहे जीअं निमाज़ जे लाइ वुज़ू करणु ऐं निमाज़ जे लाइ कपिड़नि जो पाक हुजणु ऐं निमाज़ जे लाइ जिस्म जो पाक हुजणु। जेकॾहिं निमाज़ नापाक कपिड़नि सां नथी थिए, ऐं जेकॾहिं निमाज़ नापाक जिस्म सां नथी थिए, ऐं जेकॾहिं निमाज़ नापाक जाइ ते पलीद जाइ ते नथी थी सघे, त बिल्कुलु ईअं ई अल्लाह बि नापाक दिलि में नथो अची सघे। जंहिं दिलि में दुनिया आहे, अल्लाह जे ज़ात जो कसम, उहा दिलि पलीद, उहा दिलि नापाक, उहा दिलि नजस। जंहिं दिलि में माल सां इश्क आहे, पैसे सां इश्क आहे, ऐं दुनिया में माण्हुनि में मशहूर थियण जो जुनून आहे ऐं शौक़ आहे, जंहिंखे वॾे बणजण जो जज़्बो आहे, उहा दिलि ईअं ई नापाक आहे जीअं कपिड़ा नापाक हुजनि, जीअं जिस्म नापाक हुजे, जीअं जाइ नापाक हुजे ऐं निमाज़ न थिए। उन दिलि में अल्लाह नथो अची सघे जंहिं दिलि में अल्लाह खे राज़ी करण खां सवाइ ॿियो को जज़्बो हुजे। हिकिड़े दफ़ा हज़रत सहाबा सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे अर्ज़ कयो, या रसूल अल्लाह, भला हिकिड़ो माण्हू अल्लाह जे रस्ते में जंग थो विढ़े, अल्लाह जे रस्ते में जिहाद थो करे, त हुन जो जज़्बो त इहो ई आहे त अल्लाह कारण जिहाद करियां, अल्लाह जे कलमे खे बुलंद करण जे लाइ जिहाद करियां। पर गॾो गॾु इहो बि ख़्यालु अचेसि थो, गॾो गॾु इहो बि जज़्बो दिलि में पैदा थिएसि थो त माण्हुनि में बि वाह वाह थी पए, माण्हुनि में बि शोहरत मिली पए, ऐं माण्हुनि में बि इज़त मिली पए, माण्हुनि में बि मान मथाऊं थी पए। हुज़ूर नबी करीम
सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन सुवाल जो जवाब न ॾिनो। अल्लाह पाक क़ुरान लाहे छॾियो, सहाबा जे इन सुवाल ते क़ुरान लाहे छॾियो। हज़रत सहाबा किराम जे शान जे हज़रत सहाबा किराम जे शान जो कहिड़ो गीत ॻाइजे जो हज़रत सहाबा सुवाल कंदा हा जवाब अल्लाह पाण अता फरमाईंदो हो। हिकिड़े दफ़ा हिकिड़ो सहाबी सगोरो आयो, कुझु सहाबा सगोरा आया ऐं अची सरकार खे अर्ज़ कयूं, या रसूल अल्लाह अक़रीबुन रब्बुना फनुनाजीही अम बईदुन फनुनादीही। या रसूल अल्लाह भला इहो त ॿुधायो त अल्लाह ताला आहे किथे, वेझो आहे या परे? वेझो हुजे त पोइ आस्ते आस्ते बि ॻाल्हाइजे, ॿुधी वठंदो। जेकॾहिं परे हुजे त पोइ रड़ियूं करे खेसां साणुस ॻाल्हायूं, रड़ियूं करे खे सॾ करियूं। अल्लाह जे महबूब अञा जवाब न ॾिनो हो। अल्लाह ताला सहाबा जे इन सुवाल जो जवाब क़ुरान में लाहे पाण सहाबा के मुखातब फरमायो ऐं फरमायो व इज़ा सअलक इबादी अन्नी फइन्नी क़रीब उजीबु दावत दाइ इज़ा दान फलियस्तजीबू ली वलियुमिनू बी लअल्लहुम यरशुदून। मुंहिंजा महबूब तुंहिंजा उम्मती तोखां मुंहिंजे बारे में पुछनि पिया त या रसूल अल्लाह अल्लाह किथे आहे? हिननि खे ॿुधाए त अल्लाह सफ़ा वेझो, अल्लाह सफ़ा वेझो आहे। त हज़रत सहाबा सवाल कयो, या रसूल अल्लाह हिकिड़ो माण्हू अल्लाह जे वाट में जंग थो करे, अल्लाह जे वाट में जिहाद थो करे, मक़सद त इहो ई अथसि त अल्लाह जो कलमो बुलंद थिए ऐं अल्लाह राज़ी थी पए, पर उन सां गॾो गॾु इहो बि जज़्बो अथसि, इहो बि ख़्यालु अथसि त माण्हुनि में बि वाह वाह थी पए, माण्हुनि में बि इज़त थी पए, माण्हुनि में बि मशहूर थी वञा। अल्लाह जे महबूब जवाब न ॾिनो। अल्लाह पाक क़ुरान पाक जी सूरे कहफ जी आख़िरी आयत नाज़िल फरमाई, ऐं मुंहिंजा महबूब ही तोखां पुछनि पिया त अल्लाह खे राज़ी करण जो जज़्बो ऐं मशहूर थियण जो जज़्बो छाहे जमो थी सघनि था? त हिननि खे जवाब ॾे, मन कान यरजू लिक़ा रब्बिही फलियअमल अमलन सालिहा वला युशरिक बिइबादति रब्बिही अहदा। मुंहिंजा महबूब हिननि खे ॿुधाए, जेकॾहिं अल्लाह सां मिलण जो शौक़ अथव, अल्लाह सां मिलण जी उम्मीद अथव त पोइ अल्लाह सां कंहिंखे शरीक न करियो, अमल करियो त सिर्फ़ अल्लाह खे राज़ी करण जे लाइ करियो। वला युशरिक बिइबादति रब्बिही अहदा। इन शिरक मां मुराद मंदर वारो शिरक कोन्हे, हिंदुनि ऐं वाणियुनि वारो शिरक कोन्हे, ईसाइन ऐं यहूदिन वारो शिरक कोन्हे। इन शिरक मां मुराद उहो ई शिरक आहे जेको अॼु हर मुसलमान करे थो, दीनदार बि करे थो, दुनियादार बि करे थो। दुनियादार बि चवे थो अल्लाह राज़ी थिए ऐं कुझु मिली बि पवे ऐं कुझु माण्हुनि में नालो बि थिए, दीनदार बि चवे थो त अल्लाह राज़ी थी पए, कुझु माण्हुनि में बि वाह वाह थी पए। माण्हू शादियूं कंदा आहिनि ऐं उन में अल्लाह जूं नाफ़रमानियूं कंदा आहिनि, अल्लाह जा हुक्म भञंदा आहिनि, अल्लाह जे महबूब जे तरीक़े जी ख़िलाफ़ वर्ज़ी कंदा आहिनि। उन्हनि खां पुछिजे दादा शादी त सुन्नत आहे, त सुन्नत खे सुन्नत तरीक़े सां कजे। चवंदा आहिनि आहे त सही सुन्नत, पर दा माण्हुनि खे त आख़िर मुंहुं ॾियणो आहे, आख़िर माण्हुनि खे त मुंहुं ॾियणो आहे। अल्लाह ताला फरमाए थो, फमन कान यरजू लिक़ा रब्बिही फलियअमल अमलन सालिहा वला युशरिक बिइबादति रब्बिही अहदा। जेके अल्लाह जे साम्हूं पेश थियण जो यकीन आहे ऐं अल्लाह सां मुलाक़ात जो शौक़ आहे, उन खे खपे त सिर्फ़ अहिड़ो अमल करे जंहिंमें रब खां सवाइ ॿियो को मक़सद ई न हुजे, रब खां सवाइ ॿी का तलब ई न हुजे, रब खां सवाइ ॿी का तड़प ई न हुजे। तलब हुजे त सिर्फ़ हिकिड़े अल्लाह जी हुजे। वला युशरिक बिइबादति रब्बिही अहदा। ऐं अल्लाह जे इबादत में ॿिए कंहिंखे शरीक न करे, ॿिए कंहिंखे राज़ी करण जो ख़्यालु न करे। अल्लाह ताला इंसान खे हिकिड़ी दिलि ॾिनी आहे, इहा दिलि या त लॻंदी दुनिया सां, या त लॻंदी दुनिया वारनि सां, या त लॻंदी पाण जहिड़नि इंसाननि सां, या त लॻंदी काकूस ऐं पेशाब भरियल गंदगी भरियल पाण जहिड़नि इंसाननि सां, ऐं या इहा दिलि लॻंदी ज़मीन आसमान जे बादशाह सां, अल्लाह सां, मालिकुल मुल्क सां। मुंहिंजा दोस्तो, जंहिं पंहिंजी दिलि अल्लाह सां लॻाए छॾी ऐं जेको अल्लाह जो आशिक़ बणिजी वियो, जेको अल्लाह जो आरिफ बणिजी वियो, जेको अल्लाह जो तालिब बणिजी वियो, जेको अल्लाह जो आशिक़ बणिजी वियो, उन जी दुनिया बि मोचारी,
ان जी आख़िरत बि मोचारी। ऐं जंहिं अल्लाह खे छॾे पंहिंजी दिलि गंदी दुनिया सां लॻाए छॾी, पाण जहिड़नि इंसाननि सां लॻाए छॾी, उन माण्हूअ जी दुनिया बि वेई आख़िरत बि वेई। जेको माण्हू दुनिया सां मोहबत थो करे, दुनिया जे कंहिं इंसान सां मोहबत थो करे, दुनिया जे इश्क में मुब्तला थो थिए ऐं दुनिया जे कंहिं इंसान जे इश्क में मुब्तला थो थिए, त सभिनी खां पहिरीं सज़ा अल्लाह ताला उनखे इहा थो ॾे त हुन जे ज़िंदगीअ मां सुकून खसियो छॾे। तव्हां ॾिसंदो जेके दुनिया जा आशिक हूंदा, जेके दुनिया वारनि जा आशिक हूंदा, उहे कॾहिं मिठी निंड न सुम्ही सघंदा, कॾहिं सुकून वारी ज़िंदगी न गुज़ारे सघंदा। न उन्हनि खे पंहिंजा वणंदा, न उन्हनि खे माइट वणंदा, न उन्हनि खे माउ वणंदी, न उन्हनि खे पीउ वणंदो, न उन्हनि खे पंहिंजा बच्चा वणंदा। जेके अल्लाह जे गैर जे इश्क में मुब्तला था थियनि, पर जेके अल्लाह पाक जे इश्क में मुब्तला था थियनि, उन्हनि जी ज़िंदगी ॾिसो केॾी सुठी आहे, उन्हनि जी ज़िंदगीअ में केॾो सुकून आहे, उन्हनि जा अखलाक केॾा सुठा, उन्हनि जा अखलाक केॾा सुलक्षणा, उन्हनि जो किरदार केॾो सुठो, उन्हनि जे दिलि में केॾो सुकून, उन्हनि जे मुंहं ते केॾो नूर। इहो अल्लाह सां इश्क जो नतीजो आहे त अल्लाह सां इश्क जो पहिरियों इनाम ज़िंदगीअ में सुकून आहे। अल्लाह सां इश्क जो पहिरियों इनाम ज़िंदगीअ में सुकून। दुनिया वारनि सां इश्क जी पहिरीं सज़ा ज़िंदगीअ में बेसुकून। उन करे तमाम अंबिया अलैहिमुस्सलाम ऐं हज़रत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन सभिनी खां पहिरीं पंहिंजे उम्मत ते, पंहिंजे सहाबा ते, पंहिंजे साथियुनि ते मेहनत करे सभिनी खां पहिरीं उन्हनि जूं दिलियूं दुनिया खां पाक कयूं। सभिनी खां पहिरीं दिलियूं दुनिया खां पाक कयूं। तव्हां कंहिं बि थांव खे इस्तेमाल कंदो न, कंहिं बि थांव में का सुठी शइ विझंदो त सभिनी खां पहिरीं तव्हां इहो ॾिसंदो त इहो थांव इन शइ जे लाइक़ु बि आहे या न। लाइक़ु ई कोन्हे त हुन में शइ कान विझबी। हिकिड़े थांव में थोरो बोड़ पियो आहे, बोड़ जा असरात कंहिं बोड़ इन में इस्तेमाल कयो आहे। ज़ाहिरी ॻाल्हि आहे, इन में खीर केरु कोन विझंदो, इन में पाणी विझी केरु कोन पीअंदो, इन में खीर विझी केरु कोन पीअंदो, इन में कोल्ड ड्रिंक या लस्सी केरु कोन विझंदो। पहिरीं इन खे आघराईंदो, इन खे पाक कंदो, इन खे साफ़ कंदो, इन खे उजरो कंदो, उन खां पोइ इन में खीर विझी पीअंदो। मुंहिंजा दोस्तो, अल्लाह ताला जो निज़ाम बि बिल्कुलु इहो ई आहे। अंबिया अलैहिमुस्सलाम सभिनी खां पहिरीं दिलनि खे दुनिया खां पाक कंदा आहिनि। तव्हां पंहिंजे कलमे में गौर करियो त कलमे में नफ़ी पहिरीं आहे, इस्बात पोइ आहे। पहिरीं आहे ला इलाहा इल्लल्लाह। पहिरीं दिल पाक थींदी सॼी दुनिया खां, सॼी काइनात खां, सॼे अल्लाह जे गैर खां, पोइ थींदो इल्लल्लाह, पोइ ईंदी अल्लाह जी मोहब्बत। उन करे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन सभिनी खां पहिरीं शइ पंहिंजे सहाबा जी दिलनि मां दुनिया खे कढियो आहे, दुनिया जे मोहब्बत खे कढियो आहे, दुनिया जे लगाव खे कढियो आहे। हर सहाबी दुनिया खां बेरग़बत हो। हर सहाबीअ जे दिल में दुनिया जी मोहब्बत कान हुई। तव्हां अंदाज़ो लॻायो, हज़रत अबू तलहा अंसारी रज़ी अल्लाह ताला अन्हु निमाज़ पिया पढ़नि, निमाज़ पढ़ंदे पंहिंजे बाग में निमाज़ पिया पढ़नि, ऐं बाग तमाम खूबसूरत ऐं फलनि सां, फ्रूटनि सां भरियल ऐं घाटो, उन में निमाज़ पिया पढ़नि। निमाज़ जे दौरान हिकिड़ो पखी बाग में गिड़ियो। जीअं ई बाग में गिड़ियो त हाणे बाग जे घाटे हुजण जे करे हुनखे रस्तो ई न मिले, ॿाहिरि निकिरण जो रस्तो ई न मिले, त हू फड़फड़ाइण लॻो। हुनजे परनि जो आवाज़ आयो। जंहिं महिल परनि जो आवाज़ आयो ऐं फड़फड़ाइण लॻो त हज़रत अबू तलहा जी नज़र निमाज़ मां हटी उन पखीअ ॾे वई हली। त छा आहे मसलो, छा आहे, छाजो आवाज़ आहे?
उन आवाज़ ॾे नज़र वेई ऐं पोइ ख़्यालु आयो त अड़े आउं त निमाज़ में आहियां, निमाज़ में मुंहिंजी नज़र छो खजी वई, निमाज़ में मुंहिंजो ध्यानु निमाज़ खां हटी इन पखीअ ॾे छो वियो। जंहिं महिल निमाज़ पूरी थी सलाम वराए परेशान अल्लाह जे महबूब जे ख़िदमत में आया। या रसूल अल्लाह, मुंहिंजो ही बाग एॾो कीमती आहे, पर इन बाग में बीठो हुउसि, निमाज़ पढ़ियमि पे, निमाज़ जे दौरान मुंहिंजो इन बाग जे करे ध्यानु पखीअ ॾे हलियो वियो। मूंखे उहो बाग ई कोन खपे जंहिं बाग में रही मुंहिंजो ध्यानु निमाज़ खां हटी अल्लाह खां हटी बाग ॾे वञे। चनाचे उहो बाग अल्लाह जे महबूब जे ख़िदमत में पेश करे ग़रीबनि में सदको कराए छॾियो। उन बाग खे रखियऊं कोन, उन बाग खे रखियऊं कोन। लखनि जो बाग सिर्फ़ इन ॻाल्हि जे करे सदको करे छॾियऊं त इन बाग जे करे मुंहिंजो ध्यानु अल्लाह खां हटी अल्लाह जे मख़लूक ॾे छाजे करे वियो। हुज़ूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी इहा मेहनत हुई त दिल में दुनिया हुजे ई न। अॼु असां दीन ते छो नथा हलूं, असां खां दीन ते छो नथो हलियो थिए, असां छो अल्लाह जी नाफ़रमानी था करियूं, छो अल्लाह जा हुक्म था भञूं। हज़रत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे तरीक़े ऐं सुन्नत ते हलण में असांखे छो थी मुश्किल लॻे, इन करे जो दिल में दुनिया जी मोहब्बत है। अल्लाह जे महबूब फरमायो, इज़ा अज़्ज़मत उम्मती दुनिया नुज़अत मिनहा हैबतुल इस्लाम। जंहिंमहिल मुंहिंजी उम्मत दुनिया सां मोहब्बत कंदी, इस्लाम जी हैबत उन्हनि जे दिलनि मां निकिरी वेंदी। नुज़अत मिनहा हैबतुल इस्लाम। नुज़अत लफ़्ज़ मां, नुज़अत लफ़्ज़ जो मफ़हूम इहो थो बणिजे, नुज़अत लफ़्ज़ जो मफ़हूम इहो थो बणिजे त जंहिंमहिल मुंहिंजी उम्मत दुनिया सां मोहब्बत कंदी, अल्लाह ताला दुनिया जी मोहब्बत, दुनिया सां मोहब्बत करण जी सज़ा में अल्लाह उन्हनि खे सज़ा ॾींदो। कहिड़ी? अल्लाह हुननि जे दिलनि मां इस्लाम जी अज़मत ई कढी छॾींदो। इस्लाम जी दिल मां अज़मत निकिरी वञण, दिल में निमाज़ जी अहमियत न हुजण, मुंहं ते सुहारीअ जी अहमियत न हुजण, मथे ते पटके ऐं टोपीअ जी अहमियत न हुजण, सच जी अहमियत न हुजण, माउ पीउ जूं दुआऊं वठण जी अहमियत न हुजण, अल्लाह जे महबूब जे हर सुन्नत जी अहमियत न हुजण, इहा अल्लाह जे तरफ़ां सज़ा आहे। जेका सज़ा मिले थी दुनिया सां मोहब्बत जे करे। चवंदा न सिंधीअ में, रब रसे त मत खसे, हणे कोन हथियार। अल्लाह ताला बंदूक कोन हणंदो, लठ कोन हणंदो, मत खसे छॾींदो। छा मतलब? जंहिं नबीअ जे तरीक़े में इज़त नज़र अचे, जंहिं नबीअ जे तरीक़े में शान नज़र अचे, जंहिं नबीअ जे तरीक़े ते जान घोड़े छॾण जो जज़्बो हुजे, उन नबीअ जे तरीक़े खे ॾिसी खिलूं कंदो। इहा आहे इहो मत जो खसजी वञणु। सुन्नत सां मोहब्बत न रहंदी, सुन्नत जी अज़मत न रहंदी, सुन्नत जो एहतराम न रहंदो, सुन्नत जी अज़मत न रहंदी। केतिरा मुसलमाननि जेके ॾाढ़ी रखनि त कोन था, ॾाढ़ीअ वारनि तां टठोलियूं कंदा आहिनि, पटको पाइनि त कोन, पाण पटको पाइण वारनि तां टठोलियूं कंदा आहिनि, निमाज़ पढ़नि कोन, निमाज़ पढ़ण वारनि तां टठोलियूं कंदा आहिनि। या अल्लाह जे तरफ़ां सज़ा आहे, या अल्लाह जे तरफ़ां सज़ा आहे। ऐं दुनिया सां मोहब्बत करण जे जुर्म जी इहा सज़ा आहे। इज़ा अज़्ज़मत उम्मती दुनिया। हाणे इहा हदीस सही तरीक़े सां समझी सघिजे थी। इज़ा अज़्ज़मत उम्मती दुनिया, जेको दुनिया सां दिल लॻाईंदो, अल्लाह ताला इन जुर्म जी सज़ा में उन जे दिल मां पंहिंजे हुक्म जी ऐं नबीअ जे सुन्नत जी अज़मत ई कढी छॾींदो। नुज़अत जो मतलब है खसण, नुज़अत जो मतलब है खसण। ऐं नुज़अत लफ़्ज़ में खसण वारे जे नाराज़गीअ जो मफ़हूम शामिल है। नुज़अत
अल्लाह ताला नाराज़ थियो पवे, अल्लाह ताला के कावड़ चयो वञे, अल्लाह के गुस्सो अची वञे ऐं उन गुस्से में अल्लाह ताला उन जे दिल मां दीन जी अहमियत ई कढियो छॾे। उन जे नज़र में दीन हल्को थियो वञे, दीन हल्को थियो वञे। कुछ ॾींहं पहिरीं हिकिड़े दोस्त सां मुलाक़ात थी। अल्लाह ताला उनखे दुनिया जे बारे में काफ़ी शोहरत ॾिनी है, लखे माण्हू उनखे दुनिया में चाहिनि था। त चवण लॻो सी हिकिड़ी दुआ करियो, हिकिड़ी दुआ करियो। मुंहिंजो कहिड़ी? चई हिकिड़ी दुआ करियो, निमाज़ पाबंदीअ सां पढ़ां। इन में सुस्ती थियो वञे, पढ़ंदो आहियां पर सुस्ती थियो वञे। दुनिया, पूरी दुनिया में लखे उनजा फॉलोवर आहिनि, लखे, हज़ारे न, लखे, मिलियन, हिकिड़ो मिलियन न, 2-3 मिलियन उनजा फॉलोवर आहिनि पूरी दुनिया में। जिसी इहा दुआ करियो, अल्लाह ताला निमाज़ पाबंदीअ सां इन में थोड़ी सुस्ती थियो वञे, इन में थोड़ी सुस्ती थियो वञे। बहरहाल इहा ॻाल्हि ख़तम थी। कुछ ॾींहंनि खां पोइ हुनजी फोन आई, चईं अॼु पाकिस्तान जे सदर मूंखे हिकिड़ो एवॉर्ड ॾियणो हो, पाकिस्तान जे सदर तरफ़ां मूंखे हिकिड़ो एवॉर्ड मिलणो हो। जेको टाइम मुक़ररु थियो उन टाइम खां असीं 10 मिंट लेट थी वियासीं ऐं गेट बंदि थी वियो। उन ते ॾाढो परेशान आहियां, तमामु ॾाढी बेसुकूनी ऐं बेचैनी आहे, छा करियां, ॾाढो परेशान आहियां। पाकिस्तान जे सदर जे तरफ़ां एवॉर्ड मिलणो हो ऐं टाइम ते पहुची वञा हा, पर रस्ते में ट्रैफिक जो मसलो थी पियो, उन करे मूंखे 10 मिंट देर थी वई, 10 मिंट देर थी वई। ऐं जंहिं महिल पहुतासीं त गेट बंदि थी चुको हो। जिन खे घिरणो हो से घिरी विया, जिन खे रहिजणो हो से रहिजी विया, ऐं मूं ज़ोर बि काफ़ी लॻायो पर पोइ अंदरि असां न वञी सघियासीं। उन करे ॾाढो परेशान आहियां त सदर जो एवॉर्ड वरी किथां मिलंदो। मूं हुनखे अर्ज़ु कयो त इहो जवाबु आहे उन सुवाल जो जेको उन्हनि तो कयो। तो सुवाल कयो न, तो दुआ करियो, अल्लाह साईं निमाज़ में सुस्तीअ खां बचाए, निमाज़ में पाबंदी हुजे, इन में सुस्ती न थी। मुंहिंजो इन सुवाल जो हिन में जवाबु आहे। जवाबु छा आहे त सदर जे एवॉर्ड मिलण जे लाइ तो पहुचण में सुस्ती कई ऐं तूं रहिजी वे, ऐं हाणे तूं परेशान आहीं, ऐं हाणे तूं बेचैन आहीं। ऐं मालिकुल मुल्क, ज़मीन आसमान जो बादशाह रोज़ाना 5 दफ़ा पंहिंजे दर ते सॾे थो ऐं पंहिंजे मुलाक़ात जो एवॉर्ड थो ॾे, पंहिंजे मुलाक़ात जी सादत थो बख़्शे, पंहिंजे मुलाक़ात जो इनाम थो ॾे। ज़मीन आसमान जो बादशाह, जेकॾहिं तूं हुन में सुस्ती करी पियो त माना तो हुनखे बादशाह सम्झियो ई कोन्हे। हुनखे बादशाह सम्झो अथई, उन करे परेशान आई। हिन खे बादशाह सम्झो कोन अथई, उन करे परेशान आई। पाण जहिड़े पेशाब सां भरियल, पाखाने सां भरियल इंसान जे हथनि मां एवॉर्ड वठण जे लाइ तूं एॾो परेशान आई। ऐं ज़मीन आसमान जो बादशाह जेको सभिनी ऐबनि खां पाक, सभिनी ऐबनि खां पाक, सभिनी कमनि खां पाक, जंहिंमें सभई खूबियूं जमो आहिनि, ऐं जेको पहिरीं बि हो अॼु बि आहे ऐं हमेशह रहंदो। सदर जी सदारत त हमेशह कान रहंदी। इजो त वियो, अॼु न वियो सुभाणे वियो। अल्लाह जी बादशाही त कॾहिं ख़तम कान थींदी। उन बादशाह जे दर ते सॾु थो थिए, पोइ असां छो था सुस्ती करियूं? इन जो मतिलबु त माना असां हुनखे बादशाह सम्झो ई कोन्हे, सम्झो ई कोन्हे। अॼु असां दीन में सुस्ती छाजे करे था करियूं? जो दिल में दुनिया वेठी, अल्लाह आयो ई कोन्हे दिल में। दिल में अल्लाह हुजे हा त अल्लाह जे सॾ ते सुस्ती थी हा। दिल में अल्लाह जी अज़मत हुजे हा, अल्लाह जी मोहब्बत हुजे हा, अल्लाह सां इश्क हुजे हा, दिल अल्लाह जी मारिफत जे नूर सां मुनव्वर हुजे हा, तोखां हलियो न थिए हा, तूं किसरी अची मस्जिद में नमाज़ पढ़े हा।
नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो लो यालमुन नासु मा फिल अतमत व सुबह ला अतौहुमा वलौ हबवन। अल्लाह जे महबूब फरमायो जे कदे माण्हुनि खे ख़बर हुजे त सुहमाणीअ जे निमाज़ में ऐं फजर जे निमाज़ में अल्लाह पाक जूं केॾियूं रहमतूं वसंदियूं आहिनि, अल्लाह जे तरफ़ां कहिड़ा इनाम मिलंदा आहिनि त माण्हू जेकॾहिं हली न सघनि हा त किसरी बची मस्जिद में सोमाणीअ फजर पढ़नि। अॼु असांजे मस्जिदुनि में सांझी निमाज़ ते मस्जिद भरिजियो वञे ऐं फजर में इमाम पियो हेॾा होॾा निहारे त को अचे त असीं जमात करे निमाज़ पढ़ूं। छाजे करे? दिल में अल्लाह कोन्हे, दुनिया आहे। उहे साॻिया माण्हू जिन खां सुबुह जो उथियो नथो थिए, जिन जी सुबुह जो अखि नथी खुले, जेकॾहिं इन्हनि खे पंहिंजे कंहिं दुनिया जे कम सां वञणो हुजे ऐं हुननि जी ट्रेन में बुकिंग हुजे या हुननि जी कंहिं हवाई जहाज में रिजर्वेशन हुजे ऐं उन जो टाइम अध रात जो हुजे, ॾिसो हुननि जी कीअं कंदी अखि खुले। असां ॾिसंदा आहियूं उम्रे ते, हज ते, उहे माण्हू जेके हिते जुमूम कोन पढ़ंदा आहिनि उहे तहज्जुद वञी काबे में पढ़ंदा आहिनि, बैतुल्लाह शरीफ में पढ़ंदा आहिनि। पाकिस्तान में जुमूम कोन पढ़नि, बैतुल्लाह शरीफ में तहज्जुद वञी पढ़ंदा आहिनि। असीं पिया सोचींदा आहियूं त तहज्जुद महिल उथणु ॾुखियो आहे, तहज्जुद पढ़ंदासीं होटल में, फजर हली पढ़ंदासीं उते, ऐं जेके मुंहं ते सुवारी बि कान्हे, मथे ते टोपी बि कान्हे, पाकिस्तान में जुमे में बि नज़र कोन अचनि, उन्हनि खां पुछ साईं बसि तहज्जुद पढ़ंदा आहियूं बैतुल्लाह शरीफ में, वरी पोइ फजर पढ़ी थोरो तवाफ वाफ करे अची आराम कंदा आहियूं, वरी वेंदा आहियूं ज़ुहर निमाज़ में, वरी सुमाणी पढ़ी मोटी ईंदा आहियूं। अल्लाहु अकबर। इन मां लॻे पियो त हिते जे बांगे जे अज़ान जो मतिलब समझनि कोन था। जेकॾहिं समझनि त मक्के में घुराइण वारो रब बि उहो ई आहे, पंहिंजे मुल्क पंहिंजे शहर में घुराइण वारो रब बि उहो ई आहे, पोइ हुते तहज्जुद में पहुता पिया आहिनि ऐं हिते फजर में उथियो नथो थिए। छाजे करे? जो उते काबे ऐं बैतुल्लाह जो इस्तेज़ार आहे, हिते इहा ॻाल्हि ज़हन में ई कान्हे त हेॾे वॾे रब जो सॾु। उन करे मुंहिंजा दोस्तो, दुनिया सां महबत, दुनिया जे माल ऐं दौलत सां महबत ऐं दुनिया जे शोहरत सां महबत, इहा अल्लाह जे ताल्लुक में, अल्लाह जे मारिफत में, अल्लाह जे महबत में वॾी भित आहे जेका बाने खे अल्लाह ताईं पहुचण ताईं माने आहे। उन करे सभ खां पहिरीं असां सभिनी खे पंहिंजे दिलनि मां दुनिया खे कढणो पवंदो। तव्हां अंदाज़ो लॻायो, हुज़ूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे घरनि में अक्सर फाको रहियो, अक्सर बुख रही, अक्सर तंगी रही, हज़रात सहाबा किराम मां अक्सर सहाबा जे घरनि में अक्सर बुख रही ऐं फाको रहियो ऐं तंगी रही, पर कॾहिं बि कंहिं सहाबीअ जे बारे में इहा ॻाल्हि मनकूल कान्हे त उन्हनि जे घर में वावेला हुई त हाय बेरोज़गारी, हाय महंगाई, हाय परेशानी, हाय ॿार पिया रोअनि, हाय मुड़ुस पियो परेशान थिए, हाय ज़ाल पई परेशान थिए। कंहिं हिकिड़ी जाइ ते इहा ॻाल्हि मनकूल कान्हे। जेकॾहिं रोअनि पिया त छा ते पिया रोअनि इन ते पिया त अल्लाह ताला दोज़ख जे बाहि खां बचाए। अम्मा आयशा रज़ी अल्लाह अन्हा जा भाणे जा हज़रत उरवा इब्न ज़ुबैर या हज़रत अब्दुल्ला इब्न ज़ुबैर फरमाइनि था, ऐं पंहिंजे मासी हज़रत अम्मा आयशा सां मिलण में सुबुह जे वक़्त में वञा त अम्मा आयशा मुसल्ले ते बीठियूं आहिनि ऐं क़ुरान पाक पढ़नि पियूं ऐं रोअनि पियूं ऐं हिकिड़ी आयत हर वरजाइनि पियूं। फरमाइनि था, मूं चयो अलाए केॾी महिल नमाज़ मां फारिग थींदी ऐं वञी पंहिंजा कमकारियूं लाहे अचां, ऐं उहे कमकारियूं लाहिण जे लाइ कमकारियूं लाहे जंहिं महिल वापसि आयसि त अम्मा आयशा साॻी मुसल्ले ते बीठी हुजे ऐं अखियुनि मां लुड़क पिया वहनि ऐं क़ुरान पाक जी आयत पई पढ़े, व इम मिनकुम इल्ला वारिदुहा व इम मिनकुम इल्ला वारिदुहा काना अला रब्बिका हतमम मक़दिया। तव्हां मां हर हिक खे दोज़ख जे बाहि जे मथां लंघणो पवंदो। जेके गुनाहगार हूंदा से इते ई रहिजी वेंदा, जेके अल्लाह वारा हूंदा ऐं नेक बाना हूंदा, अल्लाह जा बख़्शियल बाना हूंदा, उहे पार थी वेंदा।
इहा क़ुरान जी आयत पढ़नि पियूं ऐं रुअनि पियूं। इन ते कोन पियो रुअनि त घर में मानी कान्हे। इहा ई साॻी अम्मा आयशा उम्मुल मोमिनीन सिद्दीक़ा रज़ी अल्लाहु अन्हा फरमाइनि थियूं मा शबअ रसूलुल्लाहि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मिन ख़ुब्ज़ शईरिन यौमैन मुतताबिईन। अल्लाह जे महबूब पूरी उम्र पूरी हयाती ॿ ॾींहं मुसलसल जव जे मानीअ सां जव जी मानी पेट भरे कान खाधी। अल्लाह जे महबूब जवन जी मानी 2 ॾींहं मुसलसल पेट भरे कान खाधी। एॾी खेन तंगी हुई, एॾी खेन तंगी हुई, एॾी घर में तंगी हुई, एॾी घर में गुरबत हुई, पर का वावेला कान्हे, का परेशानी कान्हे। अॼु 100 सैकड़ो मुसलमान असां मुसलमान में गैर मुस्लिम सभ जा सभ इन ते वावेला वेठा करियूं, इन ते परेशान पिया थियूं त महंगाई थी वई, ही मसलो, लाइट जो बिल कीअं पियारियूं, गैस जो बिल कीअं पियारियूं, ऐं कर्ज़ चढ़ी विया, ऐं ही मसलो ऐं हू मसलो। सिर्फ़ दुनिया जे मसइलनि जे करे असां परेशान आहियूं। मुंहिंजा दोस्तो, मुसलमान जी परेशानी इहा परेशानी कान्हे, इहा परेशानी ॿुधाए पई त असांखे अल्लाह सां न अल्लाह जे गैर सां मोहब्बत थी वई। जेकॾहिं दुनिया जी मोहब्बत न हुजे त ज़िंदगी केॾी ज़बरदस्त थी वञे। मोहब्बत ई न हुजे दुनिया सां, न को खाधे सां, न को पीते सां, न को घरनि सां, न को रहण सां, न को पाइण सां, मोहब्बत ई न हुजे, केॾी ज़िंदगी आसान थी वञे। इहा ॻाल्हि बाइस टेंशन त ईद पई अचे कपड़ा कोन्हनि, माइटनि में शादी पई अचे ज़ाल खे नओं वॻो न आहे, माइटनि में शादी पई अचे ॿारनि खे नवां कपड़ा कोन्हनि। इहा बि शइ बाइस टेंशन थी पई आहे। हालांकि इहा का टेंशन जी ॻाल्हि ई कान्हे। जेकॾहिं को माण्हू धोतल साफ़ सुथरा पुराणा कपड़ा पाए कंहिं शादीअ में वेंदो त हुनखे कढी त कोन छॾींदा, पर इहा बि शइ टेंशन जो बाइस बनी पई आहे। ऐं इन ॻाल्हि जो टेंशन कोन्हे त रब नाराज़ आहे, अल्लाह नाराज़ आहे, अल्लाह सां ताल्लुक़ ई कोन्हे, अल्लाह सां मोहब्बत ई कान्हे, ज़िंदगी दीन खां हटी पई आहे। इन ॻाल्हि जो टेंशन कोन्हे। उन करे आऊं ऐं तव्हां इहा नियत कयूं त अॼु खां पोइ दुनिया सां मोहब्बत न कंदासीं, मोहब्बत कंदासीं सिर्फ़ अल्लाह रसूल सां। अदा कोशिश कंदो इंशाअल्लाह कॾहिं बि दुनिया जो फिक्र न कजे, कॾहिं बि दुनिया जो टेंशन न खणजे, कॾहिं बि दुनिया जो टेंशन न खणजे। छा थींदो, कीअं थींदो, हीअं छो थियो, हूअं छो थियो, बस जंहिंमें रब जी रज़ा, जंहिंमें रब जी रज़ा। जिनखे मोहब्बत हूंदी है उन्हनि खे जिते विहार वो ते वेही रहंदा, जेकी ॾिबनि सो खाई छॾींदा, जेकी पाराइबनि सो पाए छॾींदा। ऐं जिनखे मोहब्बत कान हूंदी है उन्हनि जा नखरा हूंदा, ही खपे ही कोन खपे, हिते वेंदुसि हिते न, हेॾां वेंदुसि हेॾां न, ही पाईंदुसि ही न। ए नखरा अलामत आहे मोहब्बत न हुजण जी। ऐं जिनखे मोहब्बत हूंदी, जिनखे इश्क हूंदो, उहे रब जे रज़ा में राज़ी रहंदा। अल्लाह ॾे पोइ ठीकु आहे, न ॾे पोइ ठीकु आहे। पंहिंजे सिंध जा हिकिड़ा बुज़ुर्ग गुज़रिया आहिनि, हज़रत हाफ़िज़ मोहम्मद सिद्दीक़ साहब भरचूंडी शरीफ़ वारा, ॾेरकीअ जे वेझो भरचूंडी शरीफ़। हज़रत मौलाना ताज महमूद अमरोटी रहमतुल्लाह अलैह जा जेके मुर्शिद हा, मौलाना ताज महमूद अमरोटी रहमतुल्लाह अलैह जा जेके मुर्शिद हुआ, हाफ़िज़ मोहम्मद सिद्दीक़ साहब भरचूंडी शरीफ़ वारा। हिकिड़ी दफ़ा उन्हनि खे अची गुर्दे में सूर पियो, अहिड़ो सूर ऐं गुर्दे जो सूर अहिड़ो जो माण्हू खे लुछायो छॾे, लुछनि पिया, गुर्दे जे सूर में लुछनि पिया। पर लुछण में वावेला कान्हे, हाय मरी विस, हाय घोड़ा, वावेला कान्हे, बल्कि लुछन बि पिया ऐं गॾो गॾु मुरकन बि पिया। ऐं मुरकंदे हिकिड़ो शेर पिया पढ़नि, लुत्फ़ सजन दम बदम, कहरे सजन गाह गाह,
این بھی سجن واہ واہ اون بھی سجن واہ واہ مجھے محبوب جوں مجھے مالک جوں مہربانیوں تے سدائیں تکلیف تے کڈیں کڈیں تو موکلے مجھا رب آؤں تنجے ڈکھن میں برازی آؤں تنجے سکھن میں برازی کیڑو سکون ہے زندگی میں انہیں زندگی میں کیڑو سکون ہے کیڑو مزو ہے زندگی میں ان کرے آؤں توہاں دل ماں دنیا کے کڈھن جی نیت کرے دل میں دنیا ہوجے اے زندگی میں سکون ہوجے یہ نتھو تھی سکے سکون کھپے اللہ سا محبت کرے اللہ سا محبت کریوں اللہ جے ذات جو قسم رب جے ذات جو قسم جمل دل میں اللہ جے محبت جی شم بریو پے انسان کے سبئی سور وسریو تو بھلے غریب ہو جائے پر غربت میں بھی مزو ہے بھلے بیمار ہو جائے بیماری میں بھی مزو ہے بھلے بکھ ہو جائے بکھ میں بھی مزو ہے بھلے تکلیف ہو جائے تکلیف میں بھی مزو ہے اللہ سا محبت ہو جائے اساں جا استاد محترم حضرت مولانا عبد الرحمان صاحب جن ایک دفعہ بیمار تھی پیا وہ فرمائندا مکھے سجی زندگی کرے بخار کون تھو سجی زندگی مکھے بخار کون تھو اے اللہ جو شان پیری میں وری بخار تھی پیو اے بخار به اڑو تھی پیو سجی عمر بخار کون تھو پیری میں جی بخار تھو اے بخار اڑو تھو جو دماغ تے چڑھیو دماغ تے جو اثر تھی پیو ذہن کم ہی نہ کرے ذہن ہی کم نہ کرے اساں ویاسی انہن کے پوچھن جے لائے ویاسی تے متھن پٹیوں پہ رکھیوں چھوکرن متھن سندن خادمن پٹیوں پہ رکھیوں بخار کے جھکو کرن جے لائے اے پان لیٹیا پیان اکھیوں بوٹیوں پئی تھن اے بخار جو دماغ تے اثر تھی پیو تن پر منہ تے مرک تھن اے انہیں مرک ساں ہکڑو اردو میں ہکڑو شعر پیا پڑھن الفت میں برابر ہے وفا ہو کہ جفا ہو ہر چیز میں لذت ہے اگر دل میں مزہ ہو محبت ہو جائے تب وہ محبوب جی ہر شے پئی وڑندی ہے محبوب جو صرف گل کون وڑندو محبوب جو پتھر بھی وڑندو بھتر بھی وڑندو محبوب جی ہر شے وڑندی ہے انہیں کرے زندگی میں سکون کھپے تو دل کے دنیا کا پاک کرے اللہ سا عشق کرن اللہ سا محبت کرن اللہ کے پہنے دل میں آن جی پان سبھی نیت کریوں ادا تیار ہے انشاءاللہ کدیں بھی دنیا کے بارے میں ٹینشن نہ کھڑے جی کپڑن کے بارے میں گھر کے بارے میں بنی بارے کے بارے میں کاروبار کے بارے میں روزگار کے بارے میں اولاد کے بارے میں کیترا مانو جے کے ویچارا نے ٹینشن میں مرن پیا تو 15 سال شادی کی تھیا اولاد ہی کونے اولاد کونے تو پوتو کی ٹینشن شو ہے چاہو تو آؤں بے اولادی اللہ کا راضی ہے گل ختم کیترا انہیں کرے پریشانن سائیں 4 نیاڑیوں تھم دعا کریو ہکڑو پٹ ملے ہکڑو بس بھلے ہکڑو اللہ سائیں بھلے ہکڑو دے پر دے مکھے اترو اصرار چھو اللہ کے چو اللہ سائیں بھلائی تو ٹھیک ہے نہ تو پٹھو جے میں تنجی رضا اساں جو سنجانو ہے ڈاکٹر 19 گریڈ میں آفیسر ہے 19 گریڈ میں اے اسپتال جو وڈو انہیں وچارے کی ٹینشن تھیو تو آؤں ونجا 20 گریڈ میں کیڑے گریڈ میں ونجا سچ پوچھو مکھے ہن کے ڈسی وڈی عبرت تھی جو ہر بے 3 ڈی مجھے میسج کرے سائیں خصوصی دعا پروموشن کے لیے ورے جمل اساں وٹ مجلس تھی اساں مجلس تھی سومر جی ہفتے وار مجلس انہیں میں مجلس کا پہری پہنچو ونے سائیں اج مجلس میں پروموشن جی تو اونیوں گریڈ تو جو اللہ جا بانا ہیڈو پگھار ہر برو
वीहूं हरूभरू वीहूं 6 महीननि ताईं डॉक्टर साहब परेशान रहे 6 महीननि ताईं एतिरा मैसेज करे जो मूं मैसेज पढ़ण ई छॾे ॾिना। साईं ख़ुसूसी दुआ प्रोमोशन ऐं चई मूंखे इन टेंशन में निंड ई कान थी अचे ऐं ॾाढो परेशान आहियां साईं। आख़िर इहो मामिलो रुकिजी छो वियो आहे? वरी ईअं चवे साईं भला इहो मामिलो ईअं छो का बंदिश थी पई आहे, छा मसइलो आहे? मूं उन्हनि खे चयो तव्हां अलाह खां उणीअ में राज़ी थियो, तव्हांजे लाइ बहितरी हूंदी त वक़्त ते वीहूं थी वेंदो। ऐं जॾहिं हुन जजियूं दुआऊं करण छॾियूं, घणा वज़ीफ़ा करण छॾिया, घर वेठे हुनजो उणियूं गिरड़ वीहूं थी वियो। घर वेठे न को वज़ीफ़ो न को दुआ, पाणे थी वियो। उन करे दिल मां दुनिया खे कढी सिर्फ़ दिल में अल्लाह जो अरमान हुजे, अल्लाह जी ख्वाहिश हुजे, अल्लाह जी आरज़ू हुजे, अल्लाह जी उमंग हुजे, अल्लाह जी तमन्ना हुजे, ॿी का तमन्ना हुजे ई न। हज़रत हकीमुल उम्मा मौलाना अशरफ अली थानवी रहमतुल्लाह अलैह जा हिकिड़ा ख़लीफ़ा मुजाज़ आहिनि, हज़रत ख्वाजा अज़ीज़ुल हसन मजज़ूब रहमतुल्लाह अलैह। उन्होंने हिकिड़ो शेर पढ़ियो, शाइर हुआ, उन्होंने हिकिड़ो शेर चयो। उहो शेर हज़रत मौलाना अशरफ अली थानवी रहमतुल्लाह अलैह खे एॾो वणियो, एॾो वणियो। यहाँ पे कोई जमात के अहबाब भी तशरीफ फरमाएं क्या? हैं? अच्छा चले मैं उर्दू में बात करता हूँ। हमारे एक बुजुर्ग थे हजरत मौलाना अशरफ अली साहब थानवी रहमतुल्लाह अलैह, उनके खलीफा थे हजरत ख्वाजा अजीजुल हसन मजजूब रहमतुल्लाह अलैह। उनके खलीफा थे, शायर भी थे, अल्लाह वाले भी थे। तो एक दफा उन्होंने, जब इंसान शायर भी हो यानी उसको अपने अंदर के जज्बात की तर्जुमानी करना भी आती हो और फिर हो भी अल्लाह वाला, तो फिर तो ये नूर अल्लाह नूर हो जाता है। तो ख्वाजा अजीजुल हसन मजजूब रहमतुल्लाह अलैह अल्लाह वाले भी और शायर भी। तो एक दिन उन पे कैफियत तारी हुई और उस कैफियत में उन्होंने शेर पढ़ा, हर तमन्ना दिल से रुखसत हो गई, अब तो आजा अब तो खलवत हो गई। ये जो शेर उन्होंने पढ़ा तो हज़रत थानवी रहमतुल्लाह अलैह इतने खुश हुए कि फरमाया, ख्वाजा साहब अगर मेरे पास 1 लाख रुपए इस वक्त होते ना तो मैं इस शेर के इनाम में तुम्हें 1 लाख रुपए दे देता। ये तो तुमने एक अल्लाह पाक के आशिक के दिल की तर्जुमानी कर दी है, तर्जुमानी कर दी है। इसलिए कि अल्लाह की जो मोहब्बत है ना, वो दिल में सारी दुनिया को निकाले बगैर नहीं आती। सारी दुनिया दिल से निकलेगी, दिल साफ हो जाएगा और दिल में दुनिया और मखलूक का नाम और निशान भी नहीं रहेगा, फिर आएगा अल्लाह। तो ख्वाजा अजीजुल हसन मजजूब रहमतुल्लाह अलैह अल्लाह से कह रहे हैं, या अल्लाह आप कहते हैं ना कि दिल पहले साफ करो फिर मुझे बुलाओ, तो मैंने दिल को साफ कर दिया है। अब न दिल में बीवी की मोहब्बत है, न बच्चों की मोहब्बत है, न माल की मोहब्बत है, न शोहरत की मोहब्बत है, न उहदे और कुर्सी की मोहब्बत है। दिल में कोई ख्वाहिश रही ही नहीं, हसरत कोई दिल में रही ही नहीं। अल्लाह अब तो इस दिल इस काबिल हो गया है कि अब आप आ जाएं, तो अब तो आप आ जाएं ना। ये मतलब है शेर का। हर तमन्ना दिल से रुखसत हो गई, अब तो आजा अब तो आजा अब तो आजा अब तो खलवत हो गई। आगे कहते हैं, एक तुझसे क्या मोहब्बत हो गई, एक तुझसे क्या मोहब्बत हो गई, सारी दुनिया ही से नफरत हो गई। अब तो आजा अब तो आजा अब तो आजा अब तो खलवत हो गई। लाख झिड़को अब कहाँ फिरता है दिल,
لاکھ جھڑکو اب کہاں پھرتا ہے دل، ہو گئی اب تو محبت ہو گئی۔ اللہ سے جب محبت ہو جائے، اللہ سے محبت ہو جائے، اللہ سے محبت ہو جائے تو اللہ تعالیٰ انسان کو بادشاہ بنا دیتے، بادشاہ بن جاتا ہے جب اللہ سے محبت ہو جائے۔ اس لیے میں اور آپ دنیا کی حقیر چیزوں سے محبت کرنے سے توبہ کریں۔ دنیا سے محبت کرنا جرم ہے، جرم ہے، جرم ہے۔ میرے گھر میں آپ کسی اور کو گھسیڑ دیں تو یہ جرم نہیں ہے۔ اللہ، دل اللہ کا گھر ہے، اس میں اللہ کے علاوہ کسی اور کو بٹھانا، کسی اور کو بسانا اللہ کو ناپسند ہے۔ ایک چھوٹا سا واقعہ سناتا ہوں پھر بات ختم کرتا ہوں۔ حضرت جنید بغدادی رحمۃ اللہ علیہ کے پاس ایک عورت آئی، چہرے پہ اس کے نقاب تھا، چہرے پہ اس کے برقع تھا۔ وہ حضرت کی خدمت میں آئی، کہنے لگی حضرت مجھے آپ سے بات کرنی ہے۔ کہا ہم بولو۔ کہا جی اگر مجھے اللہ کا خوف نہ ہوتا نا، اگر مجھے اللہ کا خوف نہ ہوتا تو میں اپنے چہرے سے پردہ ہٹا کے آپ کو دکھا دیتی کہ میں کتنی حسین ہوں۔ اللہ نے مجھے بہت حسن دیا ہے۔ آپ کہنا کیا چاہتی ہیں وہ بات کریں نا، کیا کہنا چاہتی ہیں آپ؟ کہ کہنے یہ آئی ہوں کہ میں اتنی حسین ہوں کہ مجھے دیکھ کر ہر انسان حیرت زدہ ہو جائے، لیکن ہائے میرا خاوند میرے ہوتے ہوئے کسی اور پہ مرتا ہے، میرا خاوند میرے ہوتے ہوئے میری جیسی حسین بیوی کے نکاح میں ہونے کے باوجود بھی کسی اور پہ مرتا ہے۔ میں بہت پریشان ہوں، اپنا دکھڑا آپ کو سنانے آئی ہوں اور اس کا حل لینے آئی ہوں۔ تو حضرت جنید نے جب یہ سنا تو بے ہوش ہو گئے، بے ہوش ہو گئے۔ کچھ دیر کے بعد ہوش آیا تو وہ عورت پریشان ہو گئی، کہنے لگی حضرت پریشان تو میں ہوں، بے ہوش آپ ہو گئے، یہ کیا بات ہوئی؟ تو فرمانے لگے ارے مائی جب تم نے کہا نا کہ میں اتنی خوبصورت ہوں اور میرا خاوند کسی اور کو چاہتا ہے، میں اس پہ پریشان ہوں، تو میں نے سوچا کہ جو حسینوں کا حسین ہے اور حسن کا خالق اور مالک ہے، جب اس کا بندہ اس کے علاوہ کسی اور پہ مرتا ہوگا اس کو کتنا دکھ ہوتا ہوگا۔ اس لیے اللہ تعالیٰ سورہ انفطار میں کہتے ہیں یا ایھا الانسان ما غرک بربک الکریم الذی خلقک فسواک فعدلک فی ای صورت ما شاء رکبک۔ میرے بندے مجھے چھوڑ کے کہاں جا رہا ہے تو؟ کہاں پھنس گیا ہے تو؟ مجھے چھوڑ کے کس کی محبت میں گرفتار ہو گیا ہے؟ غرک، کس نے تجھے دھوکے میں ڈال دیا ہے؟ میرے ہوتے ہوئے تو کس کے چکروں میں پڑ گیا ہے؟ ما غرک، کن چکروں میں پڑ گیا ہے تو؟ رب کریم کے ہوتے ہوئے، جس رب نے تجھے بنایا اور کتنا خوبصورت بنایا ہے۔ تو اس لیے دنیا کی محبت سے توبہ کریں، اللہ کی محبت کا عزم کریں۔ تیار ہیں؟ کون کون اللہ سے محبت کرے گا؟ اللہ ہم سب کو نصیب کرے۔ کہاں سے ملتی ہے یہ محبت؟ پتہ ہے کہاں سے ملتی ہے؟ یہ ملتی ہے اہل اللہ کی صحبت سے، یہ ملتی ہے اہل اللہ کی صحبت سے۔ جن کے دل میں یہ دولت موجود ہے انہی سے ملتی ہے۔ دوائیاں کہاں سے ملیں گی؟ جہاں دوائیاں ہوں وہیں سے ملیں گی نا۔ سبزی کہاں سے ملے گی؟ جہاں سبزی ہو وہیں سے ملے گی۔ بجلی کہاں سے آتی ہے؟ جہاں بجلی کا اسٹاک ہوتا ہے پاور ہاؤس میں، وہاں سے آتی ہے، اور پھر ہر گھر میں پہنچتی ہے ٹرانسفارمر کے ذریعے سے۔ اللہ کی محبت کہاں سے آتی ہے؟ جہاں ہوتی ہے وہیں سے آتی ہے۔ آسان سا جواب ہے۔ اللہ کی محبت کہاں سے ملتی ہے؟ جہاں ہوتی ہے وہیں سے ملتی ہے۔ اور اللہ کی محبت دیواروں میں نہیں ہوتی،
दरवाजों में नहीं होती, मोबाइलों में नहीं है, किताबों में भी नहीं है, किताबों में भी नहीं है, किताबों में भी नहीं है। अल्लाह की मोहब्बत, अल्लाह की मोहब्बत अहलुल्लाह के सीनों में है। अल्लाह की मोहब्बत अहलुल्लाह के सीनों में है, उन सीनों से मिलती है। अल्लाह ताला मुझे और आपको अपने प्यारों की मोहब्बत भी दे और उनसे इस्तिफादे की तौफीक भी दे और उनसे अपनी मोहब्बत को हासिल करने की तौफीक भी मरहमत फरमाए। बहुत से लोग बैत हो जाते हैं मगर उनमें अल्लाह की मोहब्बत को पाने का शौक ही नहीं होता। जिनसे वो बैत होते हैं उनसे मिलते ही नहीं, और जो वो अमल देते हैं उस अमल को करते ही नहीं। तो अल्लाह की मोहब्बत कैसे मिलेगी? बैठे बैठा थोड़ी मिल जाएगी। अल्लाह की मोहब्बत तो, अल्लाह की मोहब्बत तो जिनके पास है उनकी इताअत से मिलती है। जो वो मामूलात बताते हैं उन मामूलात के एहतमाम से मिलती है, उनकी सोहबत से मिलती है, उनके बताए हुए मामूलात को एहतमाम से करने से मिलती है, और उनके मामूलात में एहतमाम उनसे मिलने, उनसे राब्ता रखने, उनको अपने अहवाल सुनाने से मिलती है। अल्लाह ताला मुझे और आपको अपने अकाबिर की कदरदानी नसीब फरमाए और उनके सीनों से इस दौलत को हासिल करने की तौफीक अता फरमाए। व आखिर दअवाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अभी इंशाल्लाह हम तौबा के कलिमात पढ़ेंगे, बैत के और तौबा के कलिमात पढ़ेंगे। जो भाई पिछली ज़िंदगी पर तौबा ताइब होना चाहते हैं और आगे नेक बनकर ज़िंदगी गुजारने की नीयत से बैत होना चाहते हैं, अभी उनको तौबा के और बैत के कलिमात कहलवाए जाएंगे। इन कलिमात को पूरी तवज्जो, ध्यान और सच्चे दिल के साथ कहते जाएं। कहिए बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह, आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि वल यौमिल आखिर वल क़द्रि खैरिहि व शर्रिहि मिनल्लाहि तआला वल बअस बअदल मौत। अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह व अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। अस्तग़फिरुल्लाह रब्बी मिन कुल्लि ज़ंबिन व अतूबु इलैहि बिरहमतिका या अरहमर राहिमीन। ए अल्लाह, आज तक मुझसे जितने गुनाह हुए मैं उन सब गुनाहों की माफ़ी चाहता हूँ और आइंदा के लिए पक्की सच्ची तौबा करता हूँ। पिछले गुनाहों को माफ़ फरमा, आइंदा मेरी गुनाहों से हिफाजत फरमा। बैत की मैंने सिलसिला नक्शबंदिया में और सरवरिया में और क़ादरिया राशिदिया में और हज़रत शेखुल हदीस मौलाना मोहम्मद ज़करिया साहब के चारों सिलसिलों में। ए अल्लाह, इन तमाम सिलसिलों की बरकत से मुझे अपनी और अपने नबी अलैहिस्सलाम की सच्ची मोहब्बत अता फरमा और मेरे ज़ाहिर और बातिन की इस्लाह फरमा। मुझे गुनाहों से पाक फरमा और हुस्न खात्मा की दौलत मेरे लिए मुक़द्दर फरमा। इन कलिमात को कहने से हम सब तौबा ताइब हो गए। आज तक जो गुनाह हो गए थे वो सब के सब माफ़ हो गए। आइंदा हम गुनाहों से बचने की नीयत करें, बचेंगे इंशाल्लाह। और जो अल्लाह ने गुनाह माफ़ कर दिए इस पे अल्लाह का शुक्र अदा करें। और इंसान ख़ताकार है,
اگر کبھی غلطی ہو بھی جائے تو پھر توبہ میں تاخیر نہ کریں، فوراً اللہ سے معافی مانگا کریں، اللہ تعالیٰ بڑے مہربان ہیں، اللہ تعالیٰ معاف کر دیں گے۔ اور چند معمولات ہیں، اگر ہم اس کی پابندی کریں گے تو اللہ تعالیٰ ہمیں اپنی محبت عطا فرمائیں گے اور اپنا نور عطا فرمائیں گے۔ ان میں سے ایک عمل روزانہ درود شریف اور استغفار کم از کم 100 دفعہ صبح شام پڑھنا۔ درود شریف اور استغفار محبت کے ساتھ روزانہ 100 دفعہ صبح شام پڑھنا ایک عمل۔ دوسرا عمل روزانہ قرآن پاک کی تلاوت کرنا، چاہے تھوڑی سی کر لیں لیکن روزانہ کریں، پابندی کے ساتھ کریں۔ اور تیسرا عمل یہ ہے کہ ہم ہر آن ہر گھڑی ہر وقت اپنے دل میں اللہ کا دھیان رکھیں، اللہ کا خیال رکھیں۔ کبھی بھی ہمارا دل اللہ کی یاد سے غافل نہیں ہونا چاہیے، خالی نہیں ہونا چاہیے۔ چل رہے ہیں، بیٹھے ہوئے ہیں، لیٹے ہوئے ہیں، دکان میں ہیں، دفتر میں ہیں، گھر میں ہیں، مسجد میں ہیں، کہیں بھی ہیں، اپنے دل میں اس بات کا دھیان رکھیں کہ اللہ دیکھ رہا ہے، سن رہا ہے، ایک دن میں نے مرنا ہے۔ ہر وقت اپنے دل میں یہ دھیان رکھیں۔ اور یہ 3 کام ہو گئے۔ چوتھا کام جو سب سے زیادہ ضروری اور اہم ہے وہ ہے ساری دنیا سے ہٹ کٹ کے کچھ دیر یکسوئی کے ساتھ روزانہ بیٹھ کے اللہ کو یاد کرنا۔ ساری دنیا سے کٹ کر یکسو ہو کر تھوڑی دیر بیٹھ کے اللہ کو یاد کرنا، اس کو کہتے ہیں مراقبہ۔ اس کو کیا کہتے ہیں؟ مراقبہ۔ یہ مراقبہ ہمیں روزانہ کرنا ہے۔ ایک گھڑی مراقبہ کرنا 80 سال کی عبادت سے بہتر ہے۔ ایک روایت میں 60 سال کی عبادت سے بہتر ہے، اور ایک روایت میں یہ بھی ہے کہ 1 سال کی عبادت سے بہتر ہے۔ بہرحال مراقبہ بہت مفید عمل ہے، اس کو ہمیں روزانہ کرنا ہے۔ اس کا طریقہ بہت آسان ہے۔ آپ 5 وقت کی نماز تو پابندی سے پڑھیں گے۔ جب بھی نماز کے لیے جائیں تو تھوڑا سا جلدی چلے جایا کریں۔ جو ہی اذان سنیں جلدی سے وضو کریں، مسجد میں چلے جائیں۔ جب تک نماز کھڑی ہو، 10 منٹ ہوں، 12 منٹ ہوں، 8 منٹ ہوں، 7 منٹ ہوں، تھوڑی دیر آنکھیں بند کر کے بیٹھ جائیں، اپنے دل پر توجہ رکھیں اور اس بات کا گمان پیدا کریں کہ اللہ کا نور میرے دل میں داخل ہو رہا ہے، میرے دل کی ظلمت ختم ہو رہی ہے اور میرا دل اللہ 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 کہہ رہا ہے۔ اس کو کہتے ہیں مراقبہ۔ ہر نماز کے ساتھ کوشش کریں، نماز سے پہلے ٹائم مل جائے تو بہت اچھا، نماز سے پہلے ٹائم نہ ملے تو نماز پڑھ کے تھوڑی دیر بیٹھ جائیں، 7-8 منٹ نماز کے بعد بیٹھ جائیں۔ 5 نمازوں میں تھوڑی دیر یکسوئی کے ساتھ بیٹھ کے اس طرح اللہ کو یاد کریں۔ اور اگر ہر نماز میں ٹائم نکالنا آپ کے لیے مشکل ہے تو کم از کم 15-20 منٹ صبح، 15-20 منٹ شام ساری دنیا سے لا تعلق ہو کر اور آنکھیں بند کر کے دل پہ توجہ رکھ کر یہ گمان پیدا کریں کہ اللہ کا نور دل میں داخل ہو رہا ہے، میرے دل کی ظلمت ختم ہو رہی ہے اور دل اللہ اللہ کہہ رہا ہے۔ تو آسان ہے، مشکل ہے؟ یہ 4 کام ہمیں پابندی سے کرنے ہیں۔ درود شریف، استغفار، قرآن پاک کی تلاوت، ہر وقت دل میں اللہ کا دھیان، اللہ دیکھ رہے ہیں، سن رہے ہیں، مرنا ہے، اور مراقبہ۔ 5 نمازوں کے ساتھ تھوڑی تھوڑی دیر کریں تو بہت اچھا، نہیں تو کم از کم صبح شام 15-20 منٹ پابندی سے ضرور کریں۔ یہ 4 کام اگر ہم پابندی سے کریں گے اللہ تعالیٰ ہمیں اپنی محبت عطا فرمائیں گے اور اس سے نور پیدا ہوگا۔ پھر اس نور کی حفاظت کے لیے 2 باتیں اور ضروری ہیں، جو کہ پرہیز ہیں۔ ان میں سے ایک پرہیز یہ ہے کہ فضول بولنے سے پرہیز کریں، فضول باتوں سے پرہیز کریں۔ لوگ بیٹھے ہوتے ہیں، کوئی کام ہی نہیں، کوئی فارغ ہے، ادھر کی بات ادھر کی بات، یہ کہہ رہے ہیں وہ کہہ رہے ہیں، غیبتیں بھی کر رہے ہیں، تبصرے بھی کر رہے ہیں، پتہ نہیں کیا کیا گناہ ہو جاتے ہیں۔ اس لیے سنت یہ ہے کہ انسان خاموش رہے، ضرورت پڑے تو زبان کھولے ورنہ خاموش رہے۔ فضول باتوں سے بچیں، ایک پرہیز۔ دوسرا پرہیز، فضول نظر اٹھانے سے بچیں۔ ضرورت ہے تو نظر اٹھائیں، ضرورت نہیں ہے تو نظر کو نیچے رکھیں، یہ بھی ہمارے نبی کی سنت ہے۔ یہ 2 پرہیز ہیں، وہ 4 اعمال ہیں۔ ان 6 باتوں کی جو بھی پابندی کرے گا اللہ تعالیٰ اس کو اپنا قرب عطا فرمائیں گے
اور وہ اللہ کا ولی بن جائے گا۔ تو آپ سارے بھائی ان باتوں کا اہتمام فرمائیں گے انشاءاللہ۔ اور جو ناظرہ پڑھے ہوئے نہیں ہیں نا، جو ناظرہ قرآن پڑھے ہوئے نہیں ہیں، تو ان کو چاہیے کہ کسی صحیح پڑھانے والے سے تھوڑا تھوڑا پڑھنا شروع کر دیں۔ تو قرآن کو سیکھنے میں جو 15-20 منٹ لگائیں گے، یہ بھی ان کا تلاوت میں شمار ہو جائے گا۔ اللہ تعالیٰ ہم سب کو توفیق عطا فرمائے۔ ابھی انشاءاللہ ہم تھوڑی دیر مراقبے کی مشق کریں گے۔ آپ سارے بھائی آنکھوں کو بند کر لیں، ساری دنیا سے لا تعلق ہو جائیں، ساری دنیا سے کٹ کے یکسو ہو جائیں، آنکھوں کو بند کر لیں، اپنے دل پر توجہ رکھیں، آنکھوں کو بند کر لیں، اپنے دل پر توجہ رکھیں اور اس بات کا گمان کریں، اس بات کا گمان پیدا کریں کہ اللہ کا نور میرے دل میں داخل ہو رہا ہے اور میرے دل کی ظلمت اور سیاہی دور ہو رہی ہے اور میرا دل اللہ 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 کہہ رہا ہے۔ قربان اپنی ساری خوشیاں تو اپنا غم عطا کر، دل بدل دے، بدل دے دل کی دنیا، دل بدل دے، بدل دے دل کی دنیا، دل بدل دے، خدایا فضل فرما، دل بدل دے۔ گنہگاری میں کب تک عمر کاٹوں، بدل دے میرا رستہ، دل بدل دے، گنہگاری میں کب تک عمر کاٹوں، بدل دے میرا رستہ، دل بدل دے۔ سنوں میں نام تیرا دھڑکنوں میں، سنوں میں نام تیرا دھڑکنوں میں، مزہ آ جائے مولا، دل بدل دے۔ پڑا ہوں تیرے در پہ دل شکستہ، رہوں کیوں دل شکستہ، دل بدل دے۔ پڑا ہوں تیرے در پہ دل شکستہ، رہوں کیوں دل شکستہ، دل بدل دے۔ تیرا ہو جاؤں اتنی آرزو ہے، تیرا ہو جاؤں اتنی آرزو ہے، بس اتنی ہے تمنا، دل بدل دے، بدل دے دل کی دنیا، دل بدل دے، خدایا فضل فرما، دل بدل دے۔ میری فریاد سن لے میرے مولا، بدل دے میرا رستہ، دل بدل دے۔ میری فریاد سن لے میرے مولا، بدل دے میری دنیا، دل بدل دے۔ میری فریاد سن لے میرے مولا، بدل دے میری دنیا، دل بدل دے۔ میری فریاد سن لے میرے مولا،
میری فریاد سن لے میرے مولا، بدل دے میرا رستہ دل بدل دے، تیرا ہو جاؤں اتنی آرزو ہے، تیرا ہو جاؤں اتنی آرزو ہے، تیرا ہو جاؤں اتنی آرزو ہے، بس اتنی ہے تمنا دل بدل دے، بدل دے دل کی دنیا دل بدل دے، خدایا فضل فرما دل بدل دے، ہوا و حرص والا دل بدل دے، ہوا و حرص والا دل بدل دے، میرا غفلت میں ڈوبا دل بدل دے۔ لا الہ الا اللہ محمد الرسول اللہ۔ درود شریف پڑھ لیجیے۔ لا الہ الا انت سبحانک انی کنت من الظالمین۔ اللہم صلی علی سیدنا محمد وعلی آل سیدنا محمد وبارک وسلم۔ اے اللہ، اے کریم آقا، ہم تیرے گنہگار خطا کار عاجز اور مسکین بندے گناہوں میں اپنی زندگیاں برباد کر کے آج تیرے دروازے پہ حاضر ہیں، اپنے گناہوں کی معافی چاہتے ہیں۔ اے مالک الملک، ہم سب کے سارے گناہوں کو معاف فرما، ہماری خطاؤں سے درگزر فرما، ہماری خطاؤں سے درگزر فرما، ہمارے سارے گناہوں کو معاف فرما۔ اللہ ہماری خطاؤں سے درگزر فرما، ہمارے گناہوں کو معاف فرما۔ اللہ ہم تیرے در کے بیکاری ہیں، تو سارے سخیوں سے بڑا سخی ہے، سخی کے در سے کوئی بیکاری خالی جائے، اے اللہ یہ سخی کی شان کے خلاف ہے۔ اے اللہ تو دشمنوں کو بھی نوازنے والا ہے، اپنوں کو بھی نوازنے والا ہے۔ ہم تیرے محبوب کے امتی ہیں، تیرے محبوب کے نام لیوا ہیں۔ اے اللہ تیرے محبوب کے ایک ادنا سے نوکر ہیں، اے اللہ ادنا سے غلام ہیں، اگرچہ نافرمان ہیں لیکن انہی کے نام لیوا ہیں، انہی کی نسبت پہ ہمیں فخر ہے۔ اے مالک الملک، اپنی رحمت سے ہمارے گناہوں کو معاف کر دے، ہمارے گناہوں کو معاف کر دے، ہمارے عیبوں پہ پردہ پوشی فرما، ہمارے عیبوں کی پردہ پوشی فرما، ہمارے ساتھ رحمت کا اور فضل کا اور کرم کا معاملہ فرما۔ اے اللہ ہمارے ساتھ فضل اور کرم کا معاملہ فرما۔ اے اللہ ہمیں حساب کتاب سے بچا۔ اے اللہ اگر تو نے پوچھ گچھ شروع کر لی تو ہم سارے مارے جائیں گے، اپنی زندگی کے ایک لمحے کا بھی حساب نہ دے سکیں گے۔ اللہ ہم مجرم ہی مجرم ہیں، اقراری مجرم ہیں، فضل کے طلبگار ہیں۔ اے اللہ تیرے کرم کے طلبگار ہیں۔ اے اللہ تیری
تیری مہربانی کے طلبگار ہیں، تیری نوازشوں کے طلبگار ہیں۔ اے مالک الملک، اے مالک الملک، اے بادشاہوں کے بادشاہ، بلا کسی وجہ اپنی رحمت سے ہمیں معاف کر دے، ہمارے عیبوں کی پردہ پوشی فرما، ہماری نگاہوں کو پاک فرما، ہماری زبانوں کو پاک فرما، ہمارے کانوں کو پاک فرما، ہماری شرمگاہوں کو پاک فرما، ہمارے سینوں کو صاف فرما، ہمارے دل کو اپنی محبت سے لبریز فرما، اپنی محبت سے لبریز فرما۔ اے اللہ اپنی محبت سے لبریز فرما، اے اللہ اپنی محبت سے لبریز فرما۔ اے اللہ یہ دل پھیکا پھیکا پڑ رہا ہے، اے اللہ یہ دل تیری محبت سے بالکل خالی ہے، اے اللہ یہ دل تیری محبت سے بالکل خالی ہے۔ اے اللہ اس میں دنیا آ گئی ہے، اے اللہ اس میں دنیا کے انسانوں کی تصویریں آ گئی ہیں، اے اللہ اس میں دنیا کی محبت آ گئی ہے۔ اے مالک الملک، اے بادشاہوں کے بادشاہ، دل کو پاک کرنا ہمارے بس میں نہیں ہے۔ اے اللہ گندے برتن میں بے شک کوئی اچھی چیز نہیں ڈالی جاتی، لیکن اے اللہ اس گندے برتن کو پاک کرنا بھی تو ہمارے بس میں نہیں ہے۔ اے مالک الملک، ہمارے دل کے گندے برتن کو پاک کر کے اپنی محبت کے قابل بنا دے۔ اللہ اپنی محبت کے قابل بنا دے، اپنی محبت کے قابل بنا دے، ہمارے دل کو اپنی محبت کے نور سے منور کر دے، معرفت کے نور سے منور کر دے، اپنے محبوب علیہ السلام کی محبت سے منور کر دے۔ اے اللہ، اے اللہ 5 وقت کی نماز ہمیں ہر حال میں پابندی کے ساتھ جماعت کے ساتھ پڑھنے کی توفیق عطا فرما، نمازوں کا خشوع خضوع عطا فرما، سجدے کا سرور عطا فرما۔ اے اللہ اپنے نام کی مٹھاس عطا فرما، اے اللہ تلاوت کی حلاوت عطا فرما۔ آدھی رات کو اٹھ کر رو رو کے تجھے اپنے دکھڑے سنانے کی سعادت عطا فرما، اے اللہ تجھ سے محبت کی باتیں کرنے کی سعادت عطا فرما۔ اے اللہ وہ بھی تو تیرے بندے تھے جنہوں نے 40 برس عشاء کے وضو سے فجر کی نماز پڑھی۔ اللہ ہماری تو ساری رات سونے میں گزر جاتی ہے۔ اے اللہ انہوں نے بھی قیامت میں پیش ہونا تھا، ہمیں بھی پیش ہونا ہے۔ اللہ ہمیں بھی اس کی توفیق دے کہ ہم بھی رات کو اٹھ کر تجھے، اے اللہ تجھے پکارا کریں، تیرے سامنے سجدے کیا کریں، تیرے سامنے آنسو بہایا کریں، تجھ سے محبت کی باتیں کیا کریں۔ اے اللہ محبت میں، اے اللہ بے خود ہو کر تیرا نام لیا کریں، تیری محبت میں ڈوب جایا کریں، تیری محبت میں کھو جایا کریں۔ اے اللہ یہ دولت ہمیں بھی عطا فرما، اے اللہ یہ دولت ہمیں بھی عطا فرما۔ دنیا سے فحاشی کو ختم فرما، عریانی کو ختم فرما، بے پردگی کو ختم فرما، ہماری نوجوان نسل کو پرہیزگار بنا دے، حیادار بنا دے، ہماری ماؤں بیٹیوں بچیوں کو اے اللہ با پرد بنا دے، اے اللہ با پرد بنا دے۔ اے اللہ انٹرنیٹ نے ہمارے بچے بھی ہم سے چھین لیے، ہماری مائیں بیٹیاں اور بہنیں بھی ہم سے چھین لیں۔ اے اللہ آج کا نوجوان انٹرنیٹ کے گندے سیلاب میں بہ چکا ہے۔ اے اللہ آج کی ماں بیٹی بہن اے اللہ انٹرنیٹ کے گندے نالے میں بہ گئی ہے۔ اے مالک الملک ہماری بچیاں، ہمارے بچے، ہماری یہ نسل ہمیں واپس کر دے، ان کو نیک بنا، پرہیزگار بنا، با پرد بنا۔ اے اللہ ہماری ماؤں بیٹیوں بچیوں کو اماں فاطمہ، اماں خدیجہ، اماں عائشہ کے نقش قدم پر چلنے کا شوق عطا فرما۔ اے اللہ اسلام کا بول بالا فرما، کفر کا منہ کالا فرما۔ اے اللہ بیماروں کو عافیت اور صحت عطا فرما، مقروضوں کے قرضے اتار دے، بے روزگاروں کو حلال روزگار دے دے۔ اے اللہ جن کے بچے بچیوں کے رشتے رکے ہوئے ان کے خیر والے رشتے کرا دے، بے اولادوں کو نیک صالح اولاد دے دے۔ اللہ جن کی اولادیں بگڑ گئی ان کو نیک صالح بنا دے، ان کو نیک صالح بنا دے۔ ماں باپ کی آنکھوں کی ٹھنڈک بنا، ہمارے بچوں کو قرآن پاک کا حافظ بنا، عالم ربانی بنا، دین کا دائی بنا، ولی کامل بنا، متقیوں کا امام بنا، کروڑوں کی ہدایت کا ذریعہ بنا۔ اے اللہ عافیت سے حضرت امام مہدی کا ساتھ عطا فرما، عافیت سے حضرت امام مہدی کا ساتھ عطا فرما، عافیت سے حضرت امام مہدی کا ساتھ عطا فرما۔ بے قصور قیدیوں کو عافیت سے آزاد فرما، بے قصور قیدیوں کو عافیت سے آزاد فرما۔ اے اللہ اس سارے مجمع کے دل میں جو دکھ
دکھ درد ہوں اپنی رحمت سے وہ دکھ درد دور فرما، ان سب کے دلوں کو اپنی محبت سے لبریز فرما، اے اللہ ان سب کو اپنا کامل ولی بنا۔ اے اللہ یہ سردی کے موسم میں موٹر سائیکلوں پہ پتہ نہیں کہاں کہاں سے یہاں جمع ہوئے ہیں، اے اللہ یہ صرف تیری محبت میں جمع ہوئے ہیں، کسی دنیاوی غرض سے نہیں آئے۔ اے مالک الملک ان سب کو اپنا کامل ولی بنا دے، ان سب کو صاحب نسبت بنا دے، ان سب کو اپنی محبت سے لبریز کر دے، ان کے اہل و عیال کو بھی اپنی نسبت کا نور دے دے، ان کے علاقے کو نسبت کے نور کا مرکز بنا دے۔ اللہ یہاں کی بے دینی کو ختم فرما، یہاں کی بے پردگی کو ختم فرما، اس علاقے کو اے اللہ دعوت کا مرکز بنا، علم کا مرکز بنا، روحانیت کا مرکز بنا، کروڑوں انسانوں کی ہدایت کا اس علاقے کو ذریعہ بنا۔ اے اللہ عمومی طور پر یہاں دین کی فضا قائم فرما۔ اے اللہ جو خیریں ہم نے مانگی ہمیں وہ بھی عطا فرما، جو ہمارے آقا نے مانگی ہمیں ان میں سے بھی وافر عطا فرما، جن شرور سے ہمارے آقا نے پناہ مانگی ہمیں بھی پناہ عطا فرما۔ ہماری دعاؤں کو اپنے محبوب علیہ السلام کی دعاؤں کے طفیل قبول فرما۔ اے اللہ ہمارے سانگھڑ میں آنے والے اجتماع کو، اے اللہ ہمارے سانگھڑ میں آنے والے اجتماع کو اپنی بارگاہ میں قبول فرما۔ اے اللہ اس کی تمام ضروریات کا اپنے غیبی خزانوں سے تکفل فرما، تمام انتظامات کو پائے تکمیل تک پہنچا۔ اے اللہ پورے صوبے سندھ میں اور سارے عالم میں ہدایت کے پھیلنے کا سانگڑ کے اجتماع کو ذریعہ بنا۔ اللہ ہمارے ملتان کے اجتماع کو بھی، ہمارے ملتان کے خانقاہی اجتماع کو بھی قبول فرما۔ اے اللہ اسے بھی سارے عالم کی ہدایت کا ذریعہ بنا۔ ہماری دعاؤں کو اپنے محبوب علیہ السلام کی دعاؤں کے طفیل قبول فرما۔ آمین۔ وصلی اللہ علی النبی الکریم وعلی آلہ وصحبہ اجمعین برحمتک یا ارحم۔